रायगढ़ सारंगढ़ एनएच रोड कोड़ातरई के पास बहुत बड़े हादसा, जहां तीन मोटरसाइकिल आइस चपेट में और पांच व्यक्ति गंभीर स्थिति में रायगढ़ जिला अस्पताल में रिफर किया गिस हे। आप मन देखत ह, आज 5 अक्टूबर दिन गुरुवार के 11 बजे के एनएच रोड में हाईवा के ऊपर में बड़खा बड़खा लोड पाइप लोहा के सवार हर अचानक रोड में भरभरा के गिर जाए ले, जहां चलती वाहन में पांच व्यक्ति ला गंभीर स्थिति में रायगढ़ रिफर किया गिस हे। आज के घटना, ताजा घटना, आज की रिपोर्ट आप देख सकत ह लाइव। ये घटना आज 11 बजे 5 अक्टूबर गुरुवार के, जहां रायगढ़ कोती ले सारंगढ़ तरफ जात हाईवा गाड़ी में सवार लोहा के बड़खा बड़खा पाइप हर अचानक भरभरा के चलती वाहन ले सड़क में गिर गिस हे, जहां तीन मोटरसाइकिल चपेट में आइस हे, जहां पांच व्यक्ति ल, सवार मन ला रायगढ़ में रिफर किया गिस हे। आज 11 बजे 5 अक्टूबर दिन गुरुवार के घटना कोड़ातरई एनएच रोड के पास में बड़ा हादसा आज, जहां चलती वाहन में तीन मोटरसाइकिल चपेट में आइस।